का हो रही भैया हाँ। और सब सुनाबो। का सुनाई बाबू, समय कितना बदल गई वह देखत का भइल बा? कल गई रहनी मेला। अच्छा। तो मेला में हम जो तमाशा कल देखी कथा होता वो जी लोगे नहीं आज जने झुलुआ लाइन से लागल बिया ओने मार बुझा जे भीड़े भीड़ बा। तो बड़का झुलुआ जो बा और बड़का हाँ सबसे टावर झूला ओ जी हमू खड़ा होके देखत रही। तो देखमी जे कुछ लड़का लड़की संग ही बैठ जाता रहे झुलुआ पर आ कुछ गोरा जो लोकल बाड़े सन के दिक्कत बा तो सिक मिला के बैठत रहे सन मिला रहते सन जे होतना नंबर पर उ बाड़ी थे इतना नंबर पर हम बैठे ये कुली देखत रही झुलुआ चले लगुए। पहले हमरा बगलवा में कुछ खड़ा रहूँ सन नयका लड़का जानता रही कौन लेकर रहूँ सन एकनी के लहल नहीं के माने एकनी से कोनो टैग नहीं के भइल। अच्छा अच्छा हाँ। तो ई खड़ा होइत रहे हैंक के आ ओकनी के हंसत खेलल देख के नीचवा से कहता सन ही यही दिन हरत लो आ ओकरा बाद ऊपर चढ़ के कोनो कू हाँ हयो जाता है छियार तारे सनु एहू में दूगो प्रकार बा। एगो उ बा जोन खाली हरता आ एगो बा जौना के नइखे मिलल तो ओकरा खींच बा तो वो जुलुआ पर चढ़ जाता आ ए लोग के बिगिन डाले खातिर माने ए लोग के सेटिंग में बिगिन डाले खातिर कबो कू कबो का धा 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 चिल्लात रहूँ सन ए लौकी है सन तो बुझाइए कितना सब है बड़े सन हम देखते सन लोग के देखमी जे का कहें सब लड़की लेके एकदम का समय रहे वो तो हमरे पर तू ताना मारत रहा नहीं तोरा पर काहे ताना मारे हैं देखो ना इसका हम ना देखी तरह के छोरा छोरा सब तू सब बुझ गई नहीं तू हमरे के सुनावत रह साले की रहे नौवा पर तोरा के हम ना देखी नौवा पर कौन रहे छोरा और भाई बस हाँ तो कहाँ कुछ कहता नहीं हम तो देखबी तब मुंह घुमा लेंगे कि जा जा बबू जा तो इतना बतिया तू हमरे के नु कहला ना तोरे के ना खोनी हो ये बेरा के सब लइकन के उहे हाल बा। हमनी के समय में जग होखे तो कथा सुनी सुन पूछ दिया वो घर के गार्जियन लोग से घर के गार्जियन लोग अपना लइकवन से पूछो इतनी बैठा के बबू आज तो मेला गई रहे हो घरवा से ही थोड़े कह के बता झूला कर ले जाता नहीं। महाभारत चलत रहे कथवा में ना सुननी हम सपनी वाला कहानियां चलत रहे। हाँ तो इहे बतिया नु गार्जियन लोग अपना लइकवन से पूछ दीत कि बाबू आज तक गई रहे हो बबू नहीं आज तो तू गई रहलू हो ई ना बताओ कि कथवा में कौन प्रसंग चलत रहल महाभारत सारा चोरी पकड़ा जाए। सबसे तो मजा हुए हम कही भाई हम कौन चीज बजाई तो देखी जे एगो मशीन लगौले बा नीचवा खूब चक्कर भक्कर बरत रहुए आ उ जोखना मशीन रहुए हमू जाके ऊपर खड़ा हो गई तो उ साला ओजन बतावत रहुए आ संगे संगे चरित्र भी बतावत रहुए कैरेक्टर सर्टिफिकेट तो ले हम जाके खड़ा भमी तो कहता जे 82 kg अब तो लोग रहुए तनी हमारा लाई लगे भाई इतना वजन बा तो हमारा कहोगे कि आप हंसमुख आदमी हैं हमेशा हंसना चाहते हैं तो मान लो जो हमनी के तो भाई मजाकिया जीवन जीवे कर ले तो ले एगो सुखलाठी खानी रहुए उ चढ़ुए मशीन पर तो ओकर 30-38 किलो की 40 किलो वजन रहुए तो ओकरा कहता कि आपका वजन है 40 kg और आप बहुत प्यारे इंसान हैं आपके साथ प्यार में धोखा हुआ भाई हो तो रोए लगुए ओए भाई का भाई का रोता रहो तो एकदम सच्चा घटना को होता हम कहनी तो 5 की जगह 50 दे दो तो 20 रुपया दे हुए एगो बात कही एगो बात कही का कहबो ना के से का हम बाही 14 से सब पैसा छीन के आइल बनी ते जो कोई ले ले मर लहू बनी हां आ पैसा छीन ले का है ए मर दे हमू चल गनी अच्छा ओई मशीनवा पर अच्छा तो 5 रुपए देनी हाँ तो हमरा कहता आपका वजन 92 किलो 92 केजी माने किलो हो तो साले बाड़ो ना 1 किलो बढ़ा के बतैलक तो तिलकवा में सब पेन के गइलो के भर पे 1 किलो बड़ी ना तो भइल का कि 92 किलो है हाँ। लास्ट में का कहता माइक तो लगेले रहे बड़का बड़का बॉक्स मेला के लोग सुनत रहे कहता का आप एक चतुर खिलाड़ हैं अब बताओ तो साले तारा के सही न कहू है हमारा चरित्र उच्च हर है ते में ओकर गलती का रहो मासूम चेहरा में तारा कहीं लौकता उ सब चीज ये मासूमियत चेहरा में नु कमर ओढ़ के घी पियल रह जा तू तारा के जे ना जानी से ना जानी ओकरा झगड़ा काहे कर लेबी
अब पूरा लोग लड़की मेहरारू सब ताके लोग लिसन जवार कर लिसन अरे हमर इज्जत बा इज्जत खराब हो गई चतुर फिलहाल साला नाम रखा गई हां माननी ओकरा के अरे ओकर गलती ना रहे ओमे कैमरा लागल बा तो कैमरावा पर सेंसर बा कैमरावा तार चेहरा देख के आज बात बोलता टेक्नोलॉजी बा ओमे फोर फाड़ दे मी पैसा बारे 1300 रुपया को खींच बड़ा खराब आदमी बड़ी यार गरीब के पेट पर लात मार देलत बतावा ना चतुर फिलहाल पूरा माइक में लाउंस को दलक है को दलक तारा के बुलावे गई रह जाके जो खवावो जब वो साफ साफ देखलो जे लोग का कैरेक्टर बतावता तो तारा तो अपन कैरेक्टर पता रहे काजू रह गई लगे सुनो चुपचाप भले आदमी खनी जा और ओकर के सब पैसे दे के आवो ले ले ओकर का गलती तुम बताओ अब मशीन जोन बताई तो ना नु कहता भाई ये तो बात सही कहता तो रउआ में जब दाग रहे तो ये रउआ नहीं जानता नहीं तो रउआ जाही के ना चाही ए हम अपना आप के समझे नहीं कि हम बहुत चरित्रवान लड़का हैं मैंने दिखावे लिसनु होइस ते का तो ही जानता रे जू ओकर के पैसे से दे दिए हैं बेचारा के चलो आज फिर चल जी तो ओकर लगवा दिए मशीन वो टूट गइल बा मशीन टूट गई तो हई देह से हम ढकेल के पटक देही बताओ तो भाई ओकरा के कम से कम 3000 रुपया डांट दे दिया 1200 रुपया लेल बने तीन फोरले बर्तन ना देबा ओकर आज के गनाकी दिन भर मारल तो दे दिया चलो ठीक दे तो श्रोता समाज से निहोरा बा कि कोनो भी जग एक खातिर कइल जाला ताकि जे नया पीढ़ी बा वो अपना धर्म के बारे में जान सके संस्कृति के बारे में जान सके हम कौना सभ्यता संस्कृति के माने वाला लोग के वंशज हैं ये सब वो समझ सके बढ़िया बढ़िया धर्म ग्रंथ के कहानी बतावल जाला ताकि वो आदमी में संस्कार बढ़े सही बात बाप हो बाप माने हम व्यंग नहीं करत हमारा कोनो सिकवा नहीं के लेकिन एगो थोड़ा सा समाज में मैसेज के रूप में कहे के चाहता नहीं कि आखिर इतना श्रृंगार की का आवश्यकता बा कथा सुने जाता नहीं तो इतना श्रृंगार करे महाराज बुझाता जो मिस यूनिवर्स का चुनाव हो खेला तो सब गार्जियन लोग से नहीं हो रहा बा लइकवा लइकिया तो हमरा के गरिएबे करिए सन का हो खूब तेऊ गरिया तेऊ नहीं तनी एक से पूछी लोगन कि हो बबुआ आज कौन कहानी भइल आज के कथा में आज के मेला में कौन प्रसंग भइल पूछी लोगन सब झुलुआ के झूला नंबर याद कइले बड़ा कथा नंबर कोनो के याद नहीं के धन्यवाद।